बंधुगण संघर्ष समय केही भी पाखकु आसंती नाही, किंतु सफलता पाइबा परे काहरी को भी निमंत्रण करने को पड़ी न थाए। यह ही जीवनर सत्यता। नमस्कार बंधुगण, आपण मानंकु मोर ही चैनल को स्वागत। आज रही ज्योतिष कार्यक्रम वृष राशि पाई बहुत अधिक गुरुत्वपूर्ण अच्छी। आज आम जानिबा वृष राशि 2025 एप्रिल मासटी किपरि रहिबा। वृष राशिर मासिक राशिफल उपरे आलोचना करिबा। वृष राशि व्यक्तिविशेषंकर एप्रिल मासटी किपरि रहिबा संपूर्ण भावरे आमे सेही विषय रे आलोचना करिबा। सेमानकर स्वास्थ्य, शिक्षा, प्रेम संपर्क, वैवाहिक जीवन, भाग्य, क्यारियर एवं व्यापार वाणिज्य उपरे विस्तार भावरे आलोचना करिबा। नवग्रहंकर स्थिति मते देखिबा। नवग्रह कि प्रकार फल देबारे सक्षम हेबे। शेषरे अशुभत्व प्रदान करुथिबा ग्रहमानक पाई किछि विशेष प्रतिकार मते जानिबा। सेथिपाई भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। चालंतु आरंभ करिबा एही कार्यक्रम, जहाँकि आपणकर जन्म राशि चंद्र राशि उपर आधारित। एप्रिल मास आरंभरे वृष राशि रे नवग्रहंकर स्थिति विषय रे सर्वप्रथमे जानिबा। एहा परिबारु जदि आपणकर भी वृष राशि हुई थाए एवं आपण भी ईश्वर को सच्चा हृदय भक्ति करती, विश्वास करती, तेबे एही भिडियोटी को लाइक करी कमेंट बॉक्स रे जय शनिदेव, जय माँ लक्ष्मी अवश्य लिखि दियंतु। तो सर्वप्रथमे जानिबा एही वृष राशि रे एही एप्रिल मासरे नवग्रहंकर स्थिति किपरि रहिबा। जेबे एप्रिल मास आरंभ हेबा तो वृष राशि रे नवग्रहंकर स्थिति किछि एही प्रकार रहिबा जेमिति आपण स्क्रीन ने देखुछंती। बंधुगण, राशि चक्रर द्वितीय राशि हेउछि वृष राशि एवं आपणक राशिर अधिपति हेउछंती शुक्रदेव एवं शुक्र आपणकर एकादश भावरे विराजमान अछंती एवं तांको सहित राहु, सूर्य, बुध, शुक्र एवं शनि विराजमान अछंती। आपणकर एकादश भावरे पंचग्रही महाजोग सृष्टि हेउछि। आपणकर प्रथम भावरे देवगुरु बृहस्पति विराजमान अछंती। आपणकर द्वितीय भावरे मंगल विराजमान अछंती एवं आपणकर पंचम भावरे केतु विराजमान अछंती। तो सबुठु प्रथम जानिबा आपणकर स्वास्थ्य किपरि रहिबा एही एप्रिल मास 2025 रे। बंधुगण, प्रथम भाव होई थाए आपणकर स्वास्थ्यर भाव एवं प्रथम भावर अधिपति हेउछंती शुक्रदेव एवं शुक्र आपणकर एकादश भावरे विराजमान अछंती, उच्चस्थ अवस्थार अछंती। देखंतु एही मासरे शुक्रंकर स्थिति तो बहुत भल अछि। शुक्र आपणकर एकादश भावरे उच्चस्थ अवस्थार अछंती। आपणकर स्वास्थ्य तो बहुत भल रहिबा, किंतु अष्टम भावर अधिपति देवगुरु बृहस्पति आपणकर प्रथम भावरे लग्न भावरे विराजमान अछंती। आपण को टिके पेट जनित समस्या देखा देई पारे, गैस भली समस्या देखा देई पारे। बाहर खाद्यपेय खाइबा ठारू आपण टिके दूरेई रुहंतु। आपणकर एकादश भावरे पंचग्रही जोग बनुथिबारु बुधंक सहित राहु थिबा हेतु आपण को टिके एलर्जी, इन्फेक्शन भली समस्या देखा देई पारे। त्वचार किछि समस्या देखा देई पारे। एमिति छोट मोट समस्या देखा देई पारे, किछि बड़ समस्या हेबार नाही। एबे जानिबा आपणकर शिक्षा क्षेत्र किपरि रहिबा एही एप्रिल मास 2025 रे। बंधुगण, पंचम भाव होई थाए आपणकर शिक्षा क्षेत्रर भाव एवं पंचम भावर अधिपति हेउछंती बुध एवं बुध आपणकर एकादश भावरे विराजमान अछंती। देखंतु एही मासरे बुध आपणकर पंचम भाव को देखुथिबारु आपणकर पाठपढ़ा तो भल रहिबा, एवरेज रहिबा, मिश्रित फल प्रदान करिबा। किंतु आपणकर पंचम भावरे केतु थिबा हेतु आगामी 1.5 वर्ष हेबा केतु आपणकर पंचम भावरे ही विराजमान अछंती, जहाँकि आपणकर मनरे टिके डाउट, टिके संकोच, टिके असंतुष्टि देखा देउछि। आपण आपणकर पाठपढ़ा को नहीं संतुष्ट नाहंती, कोउठी ना कोउठी असंतुष्टि प्रकाश करुछंती। काहेकि ना केतु हेउछंती भ्रमित ग्रह, माइंडलेस प्लानेट। आपण एमिति अनुभव करुथिबे कि मु पाठपढ़ार जहाँ भी किछि करूअछि ताहा ठीक करूअछि त किछि ना किछि द्वंद्व आपणक मनरे लागि रहुथिबा
ଏହା କେବଳ 18 ମଇ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କର ପାଠପଢ଼ାରେ ଏମିତି କିଛି ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ, କିନ୍ତୁ 18 ମଇ ପରେ ଆପଣଙ୍କର ପାଠପଢ଼ା ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଏହି ଏପ୍ରିଲ ମାସରେ ବୁଧ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବକୁ ଦେଖୁଥିବାରୁ ଯାହା ବି ସମସ୍ୟା ଆସିଲେ ମଧ୍ୟ ଯଦି ଆପଣଙ୍କର କିଛି ଏକ୍ଜାମ ଅଛି ତେବେ ସେଥିରେ ଆପଣ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ କରିବେ। ଏବଂ ଯଦି ଆପଣଙ୍କର କିଛି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏକ୍ଜାମ ଅଛି, କମ୍ପିଟେଟିଭ୍ ଏକ୍ଜାମ ଅଛି, ତାହେଲେ 14 ଏପ୍ରିଲ ପରର ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ଅଛି, କାହିଁକିନା 14 ଏପ୍ରିଲ ପରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଚ୍ଚସ୍ତ ହେବେ। ଏବେ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନ କିପରି ରହିବ ଏହି ଏପ୍ରିଲ ମାସ 2025ରେ। ବନ୍ଧୁଗଣ, ପଞ୍ଚମ ଭାବ ହିଁ ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନର ଭାବ, ଶିକ୍ଷାର ଭାବ ଏବଂ ସନ୍ତାନର ଭାବ ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। ଯେମିତିକି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଲି, ପଞ୍ଚମ ଭାବର ଅଧିପତି ବୁଧ ଆପଣଙ୍କର ଏକାଦଶ ଭାବରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ, ଏହି ମାସରେ ଶୁକ୍ର ଏବଂ ବୁଧ ଏକା ସହିତ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। ଏହି ମାସରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଆପଣ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭଲ ପାଇବା ବଢ଼ିବ। ଆପଣ ଦୁଇ ଜଣ ମିଶି କୌଣସି ସ୍ଥାନକୁ ଭ୍ରମଣ କରିବାକୁ ଯାଇପାରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବରେ କେତୁ ଥିବା ହେତୁ ଆପଣ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯେତେ ବି ଭଲ ପାଇବା ଥାଉନା କାହିଁକି, ଯେତେ ବି ସମ୍ପର୍କ ଭଲ ଥାଉନା କାହିଁକି, ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ମଝିରେ ମଝିରେ ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ, କଳି ଝଗଡ଼ା ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଏଥିପ୍ରତି ଆପଣ ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେବେ। ବୁଧ ଏବଂ ଶୁକ୍ର ଏକତ୍ର ଥିବା ହେତୁ ଯଦି ଆପଣଙ୍କର ପୂର୍ବରୁ କିଛି କଥାବାର୍ତ୍ତା ବନ୍ଦ ହୋଇଯାଇଥିଲା, ବ୍ରେକଅପ୍ ଆଦି ହୋଇଯାଇଥିଲା, ତେବେ ପୁଣି ଥରେ କଥାବାର୍ତ୍ତା ହୋଇପାରେ, ପ୍ୟାଚଅପ୍ ହେବାର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ବନୁଅଛି। ତ ଏହି ମାସରେ ପ୍ରେମ ଜୀବନରେ ଯାହା ବି ସମସ୍ୟା ଆସିଲେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭଲ ପାଇବା, ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଚିନ୍ତା କରିବାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଏବେ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ କିପରି ରହିବ ଏହି ଏପ୍ରିଲ ମାସ 2025ରେ। ବନ୍ଧୁଗଣ, ସପ୍ତମ ଭାବ ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନର ଭାବ ଏବଂ ସପ୍ତମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ମଙ୍ଗଳ ଏବଂ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଭାବରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। କିନ୍ତୁ 5 ଏପ୍ରିଲକୁ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ତୃତୀୟ ଭାବକୁ ଚାଳନ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ, ଏହି ମାସରେ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ବହୁତ ଭଲ ରହିବ, କାହିଁକି ନା ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବ ଉପରକୁ ରହୁଅଛି। ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନରେ ପୂର୍ବରୁ ଯଦି କିଛି ସମସ୍ୟା ଲାଗି ରହିଥିଲା ତେବେ ତାହା ଦୂର ହୋଇଯିବ। ଆପଣ ଦୁଇ ଜଣ ମିଶି କିଛି ଫ୍ୟାମିଲି ପ୍ଲାନିଂ କରିପାରନ୍ତି, ବଡ଼ ପ୍ଲାନିଂ କରିପାରନ୍ତି। ଯେଉଁ ଦମ୍ପତିମାନେ ସନ୍ତାନର କାମନା ରଖିଥିଲେ ତ ସେମାନଙ୍କୁ ସନ୍ତାନ ସୁଖ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇପାରେ। 5 ଏପ୍ରିଲ ପରେ ଆପଣଙ୍କର ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନରଙ୍କର କ୍ୟାରିୟରରେ ଗ୍ରୋଥ ଆସିପାରେ। ସେ ତାଙ୍କର କାମକାର୍ଯ୍ୟକୁ ନେଇ ବହୁତ ଅଧିକ ବ୍ୟସ୍ତ ରହିପାରନ୍ତି, ଅଧିକ ଧାଁ ଦପଡ଼ କରିପାରନ୍ତି, ଅଧିକ ପରିଶ୍ରମ କରିପାରନ୍ତି କିମ୍ବା ଛୋଟ ମୋଟ ଜାଗାକୁ ଯାତ୍ରା କରିପାରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ପାର୍ଟନରଙ୍କ ଭିତରେ ଟିକେ ଆଗ୍ରେସନ୍ ଦେଖାଦେଇପାରେ, ଜିଦିପଣ ଦେଖାଦେଇପାରେ, କାହିଁକିନା ମଙ୍ଗଳଙ୍କର ଚଳନ ତୃତୀୟ ଭାବକୁ ହେଉଅଛି। ତ ମୋଟାମୋଟି ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଏହି ମାସରେ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ବହୁତ ଭଲ ଅଛି। ଏବେ ଜାଣିବା ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଷୟବସ୍ତୁ, ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ, କ୍ୟାରିୟର ଏବଂ ବେପାର ବାଣିଜ୍ୟ କିପରି ରହିବ ଏହି ଏପ୍ରିଲ ମାସ 2025ରେ। ବନ୍ଧୁଗଣ, ନବମ ଭାବ ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟର ଭାବ, ଦଶମ ଭାବ ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟରର ଭାବ। ନବମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ଶନିଦେବ ଏବଂ ଶନି ଆପଣଙ୍କର ଏକାଦଶ ଭାବରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ, ଏହି ମାସରେ ଶନି ଆପଣଙ୍କର ଏକାଦଶ ଭାବରେ ଲାଭ ଭାବରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। ଭାଗ୍ୟସ୍ଥାନର ଅଧିପତି ହୋଇକରି ଲାଭ ଭାବରେ ଅଛନ୍ତି। ଏହି ମାସରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ରହିବ, ଆପଣଙ୍କର ଇନକମ୍ ବଢ଼ିବ। ଭାଗ୍ୟ ବଳରେ ଆପଣ ପଇସା କମାଇ ପାରିବେ, ଆକସ୍ମିକ ଧନ ପ୍ରାପ୍ତି ହେବ, ଚାରିଦିଗରେ ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ହିଁ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଧନ କମାଇବା ପାଇଁ ନୂଆ ନୂଆ ମାର୍ଗ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଏକ୍ସଟ୍ରା ଇନକମ୍ କରିବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ବାଟ ମିଳିଯିବ। ସେୟାର ମାର୍କେଟ, ଷ୍ଟକ୍ ମାର୍କେଟ ଏବଂ ଟ୍ରେଡିଂରେ କାମ କରୁଥିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ଅଚାନକ ଭାବରେ ଧନ ପ୍ରାପ୍ତି ହେବ, ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆପଣ କୌଣସି ଯାନବାହନ, ପ୍ରପର୍ଟି, ଭୂମି କିମ୍ବା ନୂତନ ଗୃହ ଇତ୍ୟାଦି ନିର୍ମାଣ କରିପାରନ୍ତି। କୌଣସି ଧାର୍ମିକ ସ୍ଥାନକୁ ଯାତ୍ରା କରିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ଧନରେ ବୃଦ୍ଧି ହୋଇପାରେ। ଭାଗ୍ୟ ବଳରେ ଆପଣ ସମସ୍ତ କ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି କରିବେ। ସମାଜରେ ଆପଣଙ୍କୁ ମାନ ପ୍ରତିଷ୍ଠା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। କ୍ୟାରିୟର କଥା ଯଦି ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା, ଦଶମ ଭାବ ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟରର ଭାବ। ଦଶମ ଭାବର ଅଧିପତି ମଧ୍ୟ ସ୍ୱୟଂ ଶନିଦେବ ଅଟନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ରାଶି ପାଇଁ ଦଶମ ଏବଂ
नवम भावर अधिपति होउछन्ति शनिदेव एवं शनिदेव आपणकर एकादश भाव में विराजमान अछन्ति लाभ भाव अछन्ति तो कर्मक्षेत्रु आपनको लाभ प्राप्ति हेब। आपणकर कर्मक्षेत्र में किछि ना किछि परिवर्तन होई पारे ट्रांसफर हेबार मध्य संभावना बनुअछि। आपणक पाखकु नुआ नुआ काम आसीपारे विभिन्न भेराइटीर काम आसीपारे एवं आपण सही समस्त कार्य को बहुत सुरुखुरी करिपारिबे एवं कर्मक्षेत्र में सम्मानित मध्य हेबे। उपर अफिसरंकर सपोर्ट आपनको प्राप्ति हेब। कर्मक्षेत्र में आपणकर लोक संपर्क बढ़िबा एवं जो व्यक्ति विशेष माने बेरोजगारी थिले जो मानक पाखरे कोनोसी चाकरी बाकरी नथिला तो सेमानकु नूतन चाकरी मध्य प्राप्ति होई पारे। जो व्यक्ति विशेष माने पूर्वरु चाकरी बाकरी करिसेंति तो सेमानकर प्रमोशन हेबार मध्य जग बनुअछि। 14 एप्रिल पर सूर्य मध्य उच्चस्थ हेबे तो 14 एप्रिल पर आपणकर समाज मान सम्मान बढ़िबा। आपणकर कर्मक्षेत्र में ग्रोथ आसीब। आपणकर इनकम मध्य बढ़िबा काहेकि ना आपणकर एकादश भाव में 5 ग्रह युति करके बसिछन्ति पंचग्रही जोग बनुअछि। आपण चेष्टा जारी रखंतु। एही मासटी आपणकर क्यारियर पाई सर्वश्रेष्ठ अटे। व्यापार वाणिज्यर कथा हेबा जदि सप्तम भाव होइथाय व्यापार वाणिज्यर भाव एवं मंगल आपणकर द्वितीय भाव में अछन्ति 5 एप्रिल पर तृतीय भाव को चलन करिवे। एही मासरे आपणकर व्यापार वाणिज्य बहुत भल रहिबा। नुआ नुआ क्लाएंट आपणक सहित जोड़ी होई पारंती। व्यापार वाणिज्य को नहीं आपण बाहर को यात्रा करि पारंती। छोट मोट जगह को यात्रा करि पारंती। अधिक धां दौड़ करि पारंती। कोनोसी नूतन व्यापार मध्य आरंभ करि पारंती। आपण जदि पार्टनरशिप रे व्यापार वाणिज्य करूछन्ती गुरु आपणकर सप्तम भाव को देखुथिबारु सेथिरे आपणको सफलता प्राप्ति हेब। आपणकर डेली इनकम रे वृद्धि आसीब। फाइनेंशियल ग्रोथ हेब। किंतु मंगल आपणकर तृतीय भाव को चलन करी निचस्थ हेबे। आपणक भितर टिके क्रोध देखा देई पारे। ग्राहक मानक सहित आपण रागी कथावार्ता करंतु नाही। ग्राहक मानकु सम्मान दियंतु। एबे जानिबा किछि उपाय विषय रे जाहाकु करिबा द्वारा एही मासरे जहाँ भी किछि समस्या रहुअछि ताहा दूर होई पारिबा। सर्वप्रथमे तो आपण मंगलंकर बीजमंत्रर जप अवश्य करंतु। ओम क्राम क्रीम क्रोम सह भौमाय नमः 108 थर प्रत्येक दिन जप करंतु। शुभफल प्राप्ति हेब। हनुमान चालीसार पाठ करंतु एवं प्रत्येक दिन सकाळे सूर्य को जलार्घ्य अर्पण करंतु। कुकुर एवं पारांकु किछि खाइबाकु दियंतु। शुभफल प्राप्ति हेबा सहित आपणकर भाग्य रे उन्नति आसीब। धन्यवाद।